ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म तीन झन वर्दीधारी माओवादी मारे गे हे, जेखर शव ल बरामद कर ले गे हे। उप मुख्यमंत्री अरुण साव आज रायपुर म छत्तीसगढ़ राज्य उपभोक्ता विवाद प्रतितोष आयोग डहार ले आयोजित उपभोक्ता जागरूकता सम्मेलन म होइन शामिल। अउ हनुमान जन्मोत्सव आज छत्तीसगढ़ समेत देश भर म पारंपरिक श्रद्धा अउ उल्लास के संग मनाए जात हे। अब समाचार विस्तार ले। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म तीन झन वर्दीधारी माओवादी मारे गे हे, जेखर शव ल बरामद कर ले गे हे। मिले जानकारी के अनुसार, जिला के इंद्रावती क्षेत्र के तहत जंगल म माओवादी मन के उपस्थिति के सूचना ऊपर बीजापुर अउ दंतेवाड़ा जिला ले District Reserve Guard, DRG, Special Task Force, STF अउ कोबरा बटालियन के संयुक्त टीम सर्चिंग अभियान म निकले रिहीन। ये दौरान पहिली ले घात लगाए बइठे माओवादी मन ह सुरक्षा बल ऊपर फायरिंग कर दिन। जवान मन डहार ले दे गे जवाबी कार्रवाई म तीन झन माओवादी मारे गिस। मृत माओवादी मन के पहचान करे जात हे। घटनास्थल ले भारी मात्रा म हथियार, विस्फोटक पदार्थ अउ माओवादी सामग्री बरामद करे गे हे। ओती दंतेवाड़ा जिला म लोन वर्राटू अभियान ले प्रभावित होके आठ झन माओवादी मन आज पुलिस के समक्ष आत्मसमर्पण कर दिन। एमा ले दू झन माओवादी मन ऊपर 50-50 हजार रुपया के इनाम घोषित हे। ये माओवादी मन ऊपर अपन-अपन क्षेत्र म सड़क काटे अउ बैनर पोस्टर लगाए के घटना म शामिल रहे के आरोप हे। आत्मसमर्पण करइया सबो माओवादी मन ल पुनर्वास नीति के तहत 50-50 हजार रुपया के सहायता राशि के संगे संग राज्य सरकार डहार ले मिलइया दूसर सुविधा घलो प्रदान करे जाही। राज्य सरकार ह नवा नक्सलवादी आत्मसमर्पण नीति के तहत हिंसा के रद्दा छोड़ के आत्मसमर्पण करइया माओवादी मन ल सुरक्षा के संगे संग प्रोत्साहन राशि घलो दिही। एखर अलावा उनला शिक्षा, कौशल प्रशिक्षण अउ रोजगार व्यवसाय ले घलो जोड़े जाही। नवा नीति के तहत एलएमजी हथियार के संग आत्मसमर्पण करइया माओवादी मन ल 5 लाख रुपया मुआवजा के रूप म दे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रायपुर के गुढ़ियारी म आयोजित अखिल भारतीय विद्युत मजदूर महासंघ के 18वां अधिवेशन म शामिल होइन। ए मौका म श्री साय ह किहीन कि राज्य सरकार श्रमिक कल्याण अउ ऊर्जा के क्षेत्र म विकास ल लेके प्रतिबद्ध हे। ओमन किहीन कि राज्य म बिजली सरप्लस हे, फेर अवइया बेरा म बिजली के बाढ़त मांग ल देखत हुए विद्युत उत्पादन क्षमता ल बढ़ाए के दिशा म तेजी ले काम करत हे। ओमन बतइन कि ऊर्जा के क्षेत्र म 3,50,000 करोड़ रुपया के निवेश प्राप्त होए हे। राज्य म पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना के माध्यम ले हर घर तक बिजली पहुंचाए के काम करे जात हे। ए पहल ले राज्य सरकार हाफ बिजली ले मुफ्त बिजली दे के दिशा म बाढ़त हे। ये योजना बर राज्य सरकार ह सब्सिडी दे बर बजट म प्रावधान घलो करे हे। ये अधिवेशन म देश भर के 21 राज्य ले आए विद्युत श्रमिक मन शामिल होइन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली मंत्रालय म प्रदेश के पर्यटन ल बढ़ावा दे बर करे जात काम मन के समीक्षा करिन। ये दौरान ओमन eco tourism, ethnic tourism, adventure tourism, wellness tourism, heritage tourism, वन्य जीव पर्यटन अउ वाटर स्पोर्ट्स के संभावना मन ऊपर विचार विमर्श करिन। मुख्यमंत्री ह किहीन कि बस्तर, सरगुजा समेत प्रदेश के प्रमुख पर्यटन स्थल मन ल ब्रांड के रूप म स्थापित करे जाए। संगे संग प्रदेश के प्रमुख शक्तिपीठ मन म पर्यटन के सुविधा विकसित करे जाए। देश म वक्फ संशोधन बिल लागू होए के बाद केंद्रीय अल्पसंख्यक मंत्रालय के 10 सदस्यीय टीम छत्तीसगढ़ के दौरा म हे। ये टीम म राज्य वक्फ बोर्ड डहार ले दू झन सदस्य हवय। ये टीम राजधानी रायपुर समेत प्रदेश के दूसर जिला मन म वक्फ संपत्ति मन के निरीक्षण करत हे। संगे संग वक्फ संपत्ति मन के जनहित अउ समाज हित म कइसे इस्तेमाल होवय, एखरो राज्य वक्फ बोर्ड ह सुझाव देवत हे। राजधानी रायपुर म केंद्रीय टीम के सदस्य मन ह राज्य वक्फ बोर्ड के पदाधिकारी मन के संग फातेह शाह बाजार के निरीक्षण करिन, जेन ह वक्फ बोर्ड के संपत्ति आय। सदस्य मन मस्जिद कमेटी, मुतवल्ली अउ समाज के लोगन मन ल नवा वक्फ संशोधन के बारे म विस्तार ले जानकारी दीन, संगे संग उखर सवाल के जवाब घलो दीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। उप मुख्यमंत्री अउ विधि विधायी कार्य मंत्री अरुण साव ह आज रायपुर म छत्तीसगढ़ राज्य उपभोक्ता विवाद प्रतितोष आयोग डहार ले आयोजित उपभोक्ता जागरूकता सम्मेलन म शामिल होइन। ए मौका म श्री साव ह किहीन कि उपभोक्ता मन ल धोखाधड़ी अउ ठगी ले बचाय बर उनला जागरूक करे म राज्य अउ जिला स्तरीय उपभोक्ता विवाद प्रतितोष आयोग ह सराहनीय काम करत हे। ओमन किहीन कि उपभोक्ता मन ल ई-जागृति पोर्टल के माध्यम ले ऑनलाइन सुविधा घलो मिलत हे। उंखर सहूलियत बर अब ऑनलाइन सुनवाई शुरू करे के तैयारी घलो करे जात हे। उप मुख्यमंत्री, नगरीय निकाय प्रशासन अउ विकास मंत्री अरुण साव ह काली रायपुर म विभागीय काम मन के समीक्षा करिन। ए मौका म ओमन नगरीय निकाय मन म प्रगतिरत अउ अधूरा काम मन के एक्शन प्लान बना के समय सीमा म पूरा करे के निर्देश दीन। ओमन प्रदेश के अलग-अलग शहर म निर्माणाधीन नालंदा परिसर अउ अटल परिसर के निर्माण म तेजी लाय बर किहीन। हनुमान जन्मोत्सव आज छत्तीसगढ़ समेत देश भर म पारंपरिक श्रद्धा अउ उल्लास के संग मनाए जात हे। हनुमान जन्मोत्सव चैत्र महीना के पूर्णिमा के दिन मनाए जात हे। ये अवसर म देश भर के हनुमान मंदिर मन म बिहनिया ले विशेष पूजा अर्चना के संग अनुष्ठान अउ भंडारा के आयोजन करे जात हे। हनुमान जन्मोत्सव के अवसर म आज राजधानी रायपुर समेत प्रदेश के सब्बो हनुमान मंदिर मन म श्रद्धालु मन के लंबा कतार देखे जात हे। उहें, अलग-अलग जगह म सुंदरकांड अउ अखंड रामायण पाठ के आयोजन करे जात हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज नवा रायपुर म विचार फॉर विकसित छत्तीसगढ़ कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म ओमन युवा मन ले गोठ बात कर छत्तीसगढ़ के उज्जवल भविष्य अउ विकास म उंखर सक्रिय भागीदारी ऊपर जोर दीन। मुख्यमंत्री ह युवा मन ले गोठ बात करत हुए उंखर समस्या अउ सुझाव ल सुनिन। दंतेवाड़ा जिला के अरनपुर घाट करा आज एक ठन चार पहिया गाड़ी अनियंत्रित होके पलट गे। ये हादसा म दू झन लोगन के मौका म ही मौत होगे। उहें, 12 झन गंभीर रूप ले घायल होगे हें, फेर 10 झन लोगन मन ल मामूली चोट आए हे। गाड़ी म 24 झन सवार रिहीन। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल प्रदेश के जम्मो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। ए बखत के अंक म दुरूग जिला के गतिविधि के ऊपर जानकारी दे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय रायपुर के रेलवे स्टेशन करा स्थित हनुमान मंदिर म आयोजित जन्मोत्सव कार्यक्रम म शामिल होइन। ये मौका म श्री साय ह हनुमान चालीसा के पाठ घलो करिन अउ प्रदेशवासी मन के सुख, शांति अउ समृद्धि के मंगल कामना घलो करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म तीन झन वर्दीधारी माओवादी मन मारे गिन, जेखर शव ल बरामद कर ले गे हे। उप मुख्यमंत्री अरुण साव आज रायपुर म छत्तीसगढ़ राज्य उपभोक्ता विवाद प्रतितोष आयोग डहार ले आयोजित उपभोक्ता जागरूकता सम्मेलन म होइन शामिल। अउ हनुमान जन्मोत्सव आज छत्तीसगढ़ समेत देश भर म पारंपरिक श्रद्धा अउ उल्लास के संग मनाए जात हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।